भैया। क्यों? आज हम दो बातों से खुश हैं। बताइए। चकबंदी किया हुआ जो 10 एकड़ का प्लाट हमार नाम हो गया जी। हो गया ठाकुर। और दूसरी बात, जी, जी। हमार बहन आने वाले रे बहन। अरे, ये छोटी वाली। ओ, अरे ओ मुनीम, हाँ? पहले तो बहुत छोटी थी रे। अच्छा। आज हमार बहन किरण बहुत बड़ी हो गई है, बहुत बड़ी। रायपुर से आ रहे हैं, रायपुर से। जी। हमार बहन को तुरंत हमारे गांव के बस स्टॉप से तुरंत उठा कर ले आओ। लाना है। बिल्कुल। बिल्कुल। जा सेक्रेटरी। ए, सेक्रेटरी। हाँ। चल, चल, चल। जा ना ते, हाँ। वो पोतकी टूरी ला लाय ला जाना है। मैं नहीं जाऊँ तो ते जा। अरे तोर दिमाग खराब है। अरे ते जा ना यार। मोला गाड़ी चलाय नहीं आय। तो कैसे करबे? तोला ड्राइवर आज सब मैं नहीं जाऊँ, मैं जा। नहीं जाऊँ कबे? नहीं जाऊँ कबे? तोला नौकरी करना है, धुन नी करना है? कौन है? तोला? खेत खार ला मैं संभालहूँ बाबू। हैं? हाँ। तोर ये हफ्ता के पेमेंट ला चाहिए धुन नी चाहिए? कते है? तोला? मैं मोर हाथ में ए, नहीं जाबे ना तो तोर ए महीना के पेमेंट कट। अरे सेठ ठाकुर के बहनी ला। अब लाइन में आवे ना। अरे ठाकुर के बहनी ला, अरे लाय बा मोला जाना है। कहाँ जाना है जानथस? हैं? अरे ठाकुर के बहनी ला, अरे लाय बा मोला जाना है। बस स्टेशन से बे, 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 देख ना। साले आ गया, ब्रेक नहीं मार सकता। ए, पागल। ए जी, ए बैठइया हो। काय जी? इहाँ ये बताओ। हाँ। इहाँ का होथे, अब्बड़ बैठे हे यार? अरे बाबा, ये तो बस स्टॉप हे। बस स्टॉप हे जी। त काय? त ये बता। हाँ। बस स्टॉप हे कथो, त इहाँ एको ठन बस नहीं दिखे। अरे बाबा, बस अभी वही है। अच्छा, त ये बता, हाँ। 12 बजे के बस हे, के बजे आही? कैसे पागल से समझते कि समझे का तन? अरे भाई, 12 बजे के बस 12 बजे आही। पागल टाइप से पूछे साला। 12 बजे क्या 12 बजे आही? अरे बात वैसा नहीं यार। अरे बस ये गांव में के बजे लगही, ऐसे पूछ। ऐसे पूछ ना। हाँ। ऐसे बता भैया, 12 बजे बस हे, यहाँ आए बा कतिक टाइम हे? ऐसे पूछना चाहिए ना यार। ऐसे बताना चाहिए ना बा। अब भी 5 मिनट में बस आने वाला है। 5 मिनट? हाँ। 5 मिनट कहत मोरे। चल ठीक हे। हाँ। आही ना? हाँ। मैं इकर सुते हूँ, थोड़ा कोचकना। ठीक है। ओ my God, ये कौन सी जगह, कौन सा बस स्टॉप है, मुझे तो मालूम नहीं है। मैं सामने पान ठेला से पूछ लेती हूँ। बोले पान ठेला भैया, सुनते हो क्या जी? बुला रहे हैं, तेरे को बुला रहे हैं भाई। हाँ मैडम, बोलिए। ये कौन सी जगह, कौन सा बस स्टॉप है, जरा मुझे बताओगे? ये बालोद का बस स्टॉप है मैडम। हाँ भैया, यहाँ से मेरे को लेने के लिए मेरे भैया एक सेक्रेटरी और सहेली को लेने के लिए भेज देना बोलती, लेकिन फिलहाल यहाँ तो आपके सिवा कोई दिख ही नहीं रहा है जी। यहाँ से आगे चलकर कोई बस मिलेगी क्या? हाँ मैडम, अभी एक बस आने वाली है, 5 मिनट बिल्कुल आ जाएगी अभी। अच्छा। यहाँ बस नहीं चले, चलथे त मोर रिक्शा चलथे नरमुनी। ठीक है भैया, इंतजार करती हूँ, अगर बस आ गया तो बस में चली जाऊंगी, या फिर कोई लेने के लिए आए तो उसके साथ चली जाऊंगी। ठीक है। पता बताने के लिए धन्यवाद भैया। त धनिया ल दे हस, ते लहसुन अउ प्याज ला घलो दे दे नरमुनी। हम पहले कल बघारा भात जमाबो। टमाटर चटनी से। ओकरे संग त मिठाथे। अरे दोस्तों, अनजान शहर में एक अकेली लड़की तो करूँ, क्या करूँ, फिलहाल किसी को जानती भी नहीं हूँ। अरे दोस्त, एक गाना गुनगुनाती हूँ, अगर गाना गुनगुनाते टाइम हो जाए तो कोई लेने के लिए आ ही जाएगा। हे रे मांझी, ले चल नदिया के पार। तो तोर हिलेला डुलेला नदिया तेज बहे धार। तो तोर हिलेला डुलेला नदिया तेज बहे धार। हे रे मांझी, ले चल नदिया के पार। हिलेला डुलेला नदिया तेज बहे धार। हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। ए बताओ, बस स्टेशन में इसने भदाभद घलो देथे बत्ती। क्यों बदतमीजी, you nonsense, बड़ी भाषा जाएगा होगा, तो आगे जी, धक्का लगा दे। हाँ, मैं बास्केट जो ला तो कपड़ा चपक चपक के। Idiot, nonsense. नाव सेठ, नाव सेठ कबे दूँ? बड़ी बात से बदतमीज कहीं का। हाँ, कमीज पहने के नहीं पहने हैं। Idiot, nonsense. हाँ, इंडिया के नहीं का पाकिस्तान के। बदतमीज का, सेना थोपड़ा, थोपड़ा समझ जाएगा पूरा। ये क्या खा दूँ तो रेमट फेंका जाए। अच्छा, बदतमीज कहीं का। बोटर्री कहीं के। Idiot. चोट्टी। Nonsense. बिलाई। Bloody bastard. एकर खंगे हे का रे? बदतमीज कहीं का। कोठार हगरी। कुछ भी अनाप शनाप बोलता है, इडियट। अब एक के घाव धू नहीं तो रेमट फेंका जाही रे। अच्छा। खंगे। हाँ, बक बक करत हस। अरे हिरनी जैसे तोर आँखी दिखे। अच्छा जी। अरे हिरनी जैसे तोर आँखी दिखे। अउ गोरी गुलाबी गाल वो। सच में? सुग्घर हे तोर चेहरा टूरी। अच्छा। अउ कीरा परे तोर चाल। अरे साइकिल चलाते पहले ओकर हैंडल संभालना चाहिए। देख रे। अरे साइकिल चलाते पहले ओकर हैंडल संभालना चाहिए। जमा के। अउ मोर सन जवान से झपास पहले ओकर सैंडल देखना चाहिए। अरे बस में बैठे रे मुड़ी ढाक के। अच्छा। अरे बस में बैठे रे मुड़ी ढाक के। अच्छा। अब कोन डौका ल देखत रहे खिड़की से। मेरी मर्जी, मेरी आंखें, मैं से भी देखो, तेरा मतलब क्या है? धक्का क्यों लगाया मेरे को? हाय मैडम। क्या है? हमने धक्का नहीं मारा जी। तो फिर किसने लगाया? धक्का मारने वाला और है इधर। अच्छा जमा रे, अच्छा। ए, ये सेक्रेटरी ला तो के घाव जमाइस भाई? मोला तीन घाव यार। अच्छा, तो ये लड़का है। अरे दोस्तों, आजकल तो जवान लड़का आदत है कि जवान लड़की देखे लाइन मारने लग जाते हैं। ए मैडम, जबान संभाल के बात कर, समझ गए ना? जबान संभाल के बात, तू जबान संभाल के तुम बात करो। अच्छा, जबान संभाल के मैं बात करूँ? हाँ? ये देखो, खुद मारती है। अच्छा। अब बोली, जबान संभाल के मैं बात करूँ? धक्का मैंने धक्का तुमने लगाया है। ओ हेलो मैडम, अपने कॉलेज से गाँव जा रहा हूँ, देखो खुद मारती हो और बात करने की तमीज नहीं है आपको। अरे मेरे पास तमीज नहीं है, तेरे का मतलब है? ओ हेलो। मैं धक्का नहीं मारा। ये दिल जमा रहा। उधर ढाक। तू भी नहीं मारा, तो हम डाल। तो तुम दोनों, दोनों धक्का नहीं मारा, तो का मैं ये नारा वाला नहीं मारा धक्का? ओ मैडम, अरे कॉलेज से गाँव जा रहा हूँ, अच्छा। धक्का मारती हो और बात करने की तमीज नहीं आपको। अरे धक्का मैंने धक्का तुमने लगाया है। ओ मैडम, अरे इसलिए कहते हैं जवान लड़के आपको देखकर। अच्छा। अरे सितारे देखेंगे लेकिन जिया नहीं मांगेंगे। अरे सितारे देखेंगे लेकिन जिया नहीं मांगेंगे। अच्छा। अपने कंधे से ना, अरे दुपट्टा तो मैंने गोरी, मैंने बूढ़े जन का दो मांगेंगे। अरे मुनि, बेशरम के खांधी जेकर फेंकबे उही कर जाग जथे रे। अच्छा। अरे बेशरम के लकड़ी जेकर फेंकबे उही कर जाग जथे। अब एकरे सन झकझकी टूरी ह, ए जइसने डोकरा सन भगा जथे। हाँ, हाँ। अरे टीवी देखने से आँख खराब होती है। हाँ। हाँ, टीवी देखने से आँख खराब होती है। होती है। और ये दोनों टूरी टूरल देखने से मेरा दिमाग खराब है। ए, छोड़ो यार, अरे क्या इसकी बातों में आ रहा हूँ। चलो यार, बहुत दिन बाद कॉलेज से गांव जा रहा हूँ, घर में ना इंतजार कर रहे होंगे। क्या इसकी बातों में आ रहा हूँ, ना इसे बात करने की तमीज है ना कुछ नहीं। चलो यार, चलना चाहिए मुझे अब। अरे देखो दोस्तों, शायद गलती मुझसे हो गई यार, मैं इस लड़के को चलकर माफी मांग लेती हूँ। अरे दोस्तों, माफी मांगने में हर्ज क्या है? और आगे देखती हूँ, शायद सुन ले मेरी बात। बोले मिस्टर, सुनते हो? बोला। क्या है मैडम, बोलिए। इडियट नॉनसेंस, बीच बीच में आता है। बोले मिस्टर, सुनते हो? ओ, क्या हो गया आपको? शायद गलती मुझसे हो गई जी, आप मुझे माफ कर दो। अच्छा, कोई बात नहीं। अरे देर से सही, लेकिन गलती का एहसास तो आपको। अच्छा, हाँ जी, मुझे मेरी गलती का एहसास हो गया। I am really really sorry. कैसे कहते मुनि? बस शेरी लेडी कथे। I am Sheri lady lady सुहारी रोटी। ओ मैडम, अरे बातों बातों में ना, अरे मेरी बस निकल गई। अच्छा। चलो यार, चलना चाहिए मुझे अब। अरे जाने के लिए जा रहे हो जी, लेकिन अपना नाम और पता तो बता के जाओ जी। क्या? आपको मेरा नाम पता जानना है? हाँ जी। ओ मैडम, अरे मिले हम यहाँ पर 5 मिनट नहीं हुआ है। अच्छा। और आप कहते हो कि आपको मेरा नाम जानना है? हाँ जी, बता दोगे तो क्या हो जाएगा? बताने में हर्ज क्या है? अच्छा, नाम ही जानना है ना? हाँ जी। सुनती हो, मुझे ना मेरे बाबूजी प्यार से सूरज पुकारते हैं। वाह जी, आपका नाम तो बड़ा ही प्यारा है और आप मेरी नाम नहीं जानना चाहोगे अच्छा, क्या? बता दो। मुझे प्यार से लोग किरण कहते हैं। ओ, किरण कहते हैं। हाँ जी। सुनील। ओए। एकर नाम हे सूरज। सूरज। ओकर नाम हे किरण। किरण। ते मोला कथे कोन टम तिरन? ओ मैडम, अरे बातें तो कभी होती रहेगी। हाँ जी। चलो यार, चलना चाहिए मुझे। अरे जाने की बात करते हो जी, लेकिन मेरे आखिरी बात सुन के जाओ जी। अच्छा, और बात रह गई है? हाँ जी सूरज, मैं कुछ बोलूंगी, इनकार तो नहीं करोगे ना? ठीक है, बोल दो। सच में इनकार तो नहीं करोगे? अरे नहीं करूंगा। अरे सूरज, मुझे बोलने में तो हिचकिचाहट होगी जी, लेकिन मैं अपने अल्फाजों से अदा करती हूँ, तो आप समझ जाइएगा। जी। गौर लगा के सुनिएगा। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, अच्छा। मेरी जान तड़पती है। कोई जन्नत का वो हूर नहीं मेरे कॉलेज का एक लड़का है। कोई जन्नत का वो हूर नहीं मेरे कॉलेज का एक लड़का है। कुछ आज है होटल वाला, मेरी जान तड़पती है। कुछ आज है होटल वाला, मेरी जान तड़पती है। कोई वो हूर नहीं मेरे कॉलेज के एक लड़के हैं। कोई वो हूर नहीं मेरे बाय बाय सूरज। बाय बाय। बाय बाय सूरज। बाय बाय सूरज। बाय बाय सूरज। बाय बाय। बाय बाय सूरज। बाय बाय सूरज। बाय बाय। बाय बाय सूरज। आय बाय सूरज, आय बाय सूरज, आय बाय। हेलो। बदतमीज कहीं का, जब से इस बस स्टॉप पे आया हूँ ना, तब से तू मेरे को परेशान की जा रही। तू जानते नहीं मैं कौन हूँ, कहाँ से हूँ। अगर मेरे पे पता चला तो खड़ा कर सूख जाएगा यहीं पे। बड़ा वहाँ चमकात हे मैं सर्री हे। अच्छा, तेरे को तो ना सेंडा थोपड़ा मार, थोपड़ा छप जाएगा पूरा। चप्पल में दूँ, समझ में आ जाए। चप्पल तो पहना ही नहीं, तो कहाँ से चप्पल में देगा मेरे को? जमा रे, जमा रे, जमा रे, जमा रे। मैं चप्पल जमा रे। हमन कोन हन तोला मालूम परही ना। मेरे को क्या कहना है तुम लोगों से? ए सेक्रेटरी, ये ला बता रे। ए! क्या है? मेरे को नहीं जानता? अच्छा। अगर मेरा परिचय बताऊंगा ना, ओ। यहीं पे दो गिलास पानी पी के क्या होगा? जैसा ढेकना मार देना। अच्छा जी। बोलो, बोलो, मैं तुम्हारे पास सुनती हूँ, बताओ तुम लोग कौन हो? बोल रे, बोल रे। अब बोल, बोल, बोल। I am bodyguard. किसका? मेरा? डरपोकनी कहीं के। बॉडीगार्ड का तन मेरा का। अरे उसका। किसका, बोले ना? ठाकुर बद्दल सिंह का। Oh my God, I can't believe this. तू ठाकुर बद्दल सिंह का सेक्रेटरी हो? हाँ। और ये कौन है? ये मुनीम है। अच्छा, ये उनका मुनीम है, आप सेक्रेटरी हो? हाँ, हाँ। जिनका ठाकुर बद्दल सिंह नाम ले रहे हो ना, उन्हीं की छोटी बहन किरण हूँ, किरण मैं। ला रे, ला रे, ला रे। अरे ला रे, ला रे। अच्छा, तुम लोग कौन हो? मेरी बैग को पकड़ लिए भाई। कैचू, कैचू। अच्छा, कैचू दादा। और ये मुनीम दादा। हाँ। प्रणाम दादा। ये क्या है? आशीर्वाद दे रे, आशीर्वाद। ये कैसा आशीर्वाद है? अरे जल्दी से कोई जान के तोर बर डौका मिले। नहीं चाहिए, नहीं चाहिए। बदतमीज कहीं के लोग। आप लोग ना जैसे मैं बचपन में छोड़ के गई थी वैसे ही बदतमीज हो। ए किरण। हाँ दादा, बोलो ना। अब कैसे वो? बोलो ना। ते नानुक रहस बचपन म ता। हाँ, मैं तो छोटी सी थी, है ना दादा? हाँ। तान कैसे वो? क्या हुआ? तो रेमट कैसे निकले? अरे। अउ रेमट निकले तान कैसे चाटा? सुर सुर चाटे। भगवान, वो छोटे बात, अभी तो मैं बहुत बड़ी हो गई हूँ ना। अब नहीं निकले ना? नहीं दादा। नहीं, पोसे नहीं लगेगा। दादा सुनो ना, आप लोग मेरे को लेने के लिए आए हो जी। हाँ। चलो जी, घर जाएंगे जी। चलो। दादा सुनो ना, आप लोग मेरे को बचपन में बगीचा ले जाते थे। हाँ, हाँ, हाँ। और आरी पारी करके पिठैया भी लगाते थे। हाँ। तो आप लोग ना बहुत सुंदर गाना गाते थे, वही वाला गाना सुनाते ले जाओ ना। हाँ, हाँ, हाँ। मोला तो अच्छा थे नरमुनी। हाँ। बैठ जा, बैठ जा। एक गाना। ते गा लगबे। बे। हाँ। बिल्कुल। हाँ, हाँ, हाँ। सुनत रहे ना किरण। हाँ। हाँ, ठीक है, सुन रही हूँ मैं। ला। ये डहन का हवे? लो। सुनाओ ना दादा जल्दी। इल्लू इल्लू क्या है? क्या है दादा? ए अंगरी है बे, अंगरी। चुप बे। लो, लो, अउ लुलु लुलु क्या है? What? माँ कसम रे, ये नाड़ा है। उल्लू उल्लू। अउ लुलु का मतलब? I love you, उल्लू का मतलब I love you, उल्लू का मतलब I love you, उल्लू का मतलब I love you। ए किरण। हाँ दादा। ये दे आगे वो। यहीं पे? ये नोनी मन सन गोठियात रहा। अच्छा ठीक है दादा। हाँ। ए, चिल्ला ठाकुर ला, चिल्ला रे। ये ठाकुर। अरे आ गया मुनीम। हाँ, आ गए ना, आ गए ना। अरे बड़े जल्दी आ गया। बिल्कुल जी। अउ सेक्रेटरी कहाँ रे? सेक्रेटरी धरे बैग ला। ये दे। धर, चीला रोटी होही। बस सेक्रेटरी। अबे काय का चीला रोटी रे? हमार बहन शहर सिटी के रहने वाली है, उसमें होगी तो सिर्फ खोआ और मिठाई होगी रे। एक बात बता सेक्रेटरी। जी। हमार बहन किरण कहाँ है? ओ लइका मन सन गोठियात हे। ओ, अपने सहेलियों के साथ बात कर रही है? जी, जी। अरे तुरंत उसे अंदर बुला के लाओ। हे राम भगवान। किरण दादा, किरण। किरण दादा, किरण। बोलो ना। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। देखो दादा, अगर तुम लोग बस स्टॉप की बात भैया को बताए तो मुझसे बुरा कोई नहीं होगा। कोई नहीं होगा। मैं किसकी बहन हूँ ठाकुर? बद्दल सिंह का। कितनी जिद्दी हूँ तो पता है ना? हाँ। बहुत पिटवाऊंगी मैं तुम दोनों को। बहुत पिटवाऊंगी। इसलिए आप बस स्टॉप की बात कुछ नहीं जानते। नहीं जानते। मेरे अच्छे दादा लोग। अच्छे मेरे नतनी। मेरे प्यारे दादा लोग। मेरे प्यारे नतनी। आप सूरज को नहीं जानते। नहीं जानते। और आप भी नहीं जानते। नहीं, नहीं जानो, नहीं। नहीं जानते ना? अब चलिए भैया। हरामखोर, जब भी देखो साला बीच में टांगे अड़ाई देता है, ना जाने कहाँ कहाँ से आ जाता है साला बेवकूफ कहीं का। इनको कुछ अक्कल है कि नहीं? अरे मुनीम। कम ज्यादा हो जाती त। अरे दादा, अभी भी कोरोना खत्म नहीं हुआ है। नहीं होए। और इन लोग जैसा चोटी मुसवा चिपकता है। अबे चिल्लाइए। अबे इधर आ, बेवकूफ कहीं का। जब से देख रहा हूँ तुम्हारा बकबक, तुम्हें मालूम है हम ठाकुर हैं, ठाकुर। और हमारे ठाकुर खानदान में पैरों तले नमन नहीं करते, हम गले से गले मिलकर नमन करते हैं। आओ बहन किरण। हाँ भैया। तुम्हें आने में कोनो प्रकार की तकलीफ तो नहीं? नहीं भैया, मुझे आने में कोई तकलीफ नहीं हुई है। खास करके ये बेवकूफ की तरफ से? इन दोनों से भी कोई तकलीफ नहीं हुई है भैया। और तुम्हारे पढ़ाई लिखाई का क्या हाल चाल है? अरे भैया, आपको तो पता है ना, मेरी साल एग्जाम लास्ट ईयर था और एग्जाम में इतने अच्छी गई भैया कि मैं अव्वल आ गई हूँ भैया, अव्वल आ गई हूँ। ओ, तुम फर्स्ट नंबर आई हो? हाँ भैया जी। बहुत अच्छी बहना, अच्छी खबर सुना के। हाँ भैया। आगे चल के क्या करना चाहती हो भाई? आगे मैं और पढ़ाई करना चाहती हूँ भैया। एक काम करते हैं, ए ठाकुर। अबे क्या? अरे किरण, हाँ, पूरा फाइनल हो गए। ओ। त एक काम करते हैं का? अबे क्या? न रे मुनीम, सोचे हन। सोचे हन। अरे पांच टन भैंसी लेते हैं ठाकुर। अबे वो क्यों? अरे किरण चराय जाती। मजाक कर रहा है? हमार बहन इतने पढ़ लिख कर आई है, साले भैंस चराएगी? त ए मुनीम, ए सेक्रेटरी मुनीम, वहाँ नौकरी आज तो भैंसी चराही। नौकरी तय। ओकर तो वहाँ एक खड़ी देथे ना रे। एक ठन पैसा। बस कर रे। हमार बहन उतना दूर से थक के मांदे आई है, हमारे लिए दू कप टी लाना रे। ते कप टी न रे मुनीम? तोर बहिनी कप टी। तोर डोकी दाई कप टी। तोर खानदान कप टी। पूरा झन कप टी। बकबक किए जा रहा है, क्या बोला रे? हाँ। अबे किसको क्या बोला? हमिल कप टी कहूँ। बस कर रे। हाँ। इधर आ। अबे दू कप टी का मतलब समझता है? दो कप चाय होती है। त ओसने नहीं होते? कहीं अति जाने कई कट ला देते हैं, कैसे जा रे, ला दे। हाँ, हाँ, हाँ। ए चैतराम। अरे का हो गे? चाय हवे? हवे ना। दे तो दू कट। ले लेके जा। हाँ, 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 हाँ। त पैसा कब देबे त? पैसा, पैसा? हाँ। तोर पैसा के मारे में प्राण छूट गया साले। अरे 12 दिन हो गए यार, दे नहीं। अरे 10 तारीख ला आन दे, तान किरिया ल कर लेबे रे भाई। चल ठीक है, जल्दी देबे। हाँ, दे दे। आओ बहन बैठो। हाँ भैया। ए मुनीम, हाँ, एक अक्कन जमाबो का? हल्का देना रे। जमीस, जमीस। जम गए। कहूँ जमान तो। जाहूँ जमाना। पहुँच जाहूँ का ना? जमाना, जमाना, जमाना। ऐसे जाता मैं, ऐसे जाता मैं। जा रे, जा रे, पहुँचा रे, पहुँचा। थोड़ा सीट है। अबे सिगरेट लालिया चाय। लान रे दादा। ले पकड़ो। अरे बड़ा जल्दी चाय बना के आ गया। ओ गैस में डबकाएन ना, कभी जान लगी। ओ, अबे क्या कर रहा है? अबे सिगरेट। अबे क्या कर रहा है तू? ये साला मच्छर है ना। अबे क्या कर रहा है? अबे सिगरेट। बड़े बड़े रे। अबे तूने चाय पी ली क्या? 3 दिन हो गए नहीं पिए ना रे। नहीं पिए है। हाँ, नहीं, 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 नहीं ठाकुर। नहीं पिए? जी। तो चाय पियोगे? देहू जमा दे बोल। लो फिर चाय पी लो। मुनीम दादा, अभी पी लो। महुआ। पी लो। दे, दे, दे। बाप जनम नहीं मिले। अबे सिगरेट। माँ कसम, कुतरी दूध के चाय इतना मीठा इसलिए मजा आ गया। अबे सिगरेट। जी ठाकुर। चाय पी के हो गया? हो गए। अबे सामने में जाके खड़े हो जा। मतलब ये करा? बिल्कुल। लेता। अरे हम दोनों भाई और बहन कुर्सी में बैठे तो कैसा लग रहा है रे? मतलब तो डाला देख के। बिल्कुल। ए, मुनि। ओए। भगवान कसम, एमन दोनों भाई बहनी बैठे नहीं। हाँ, हाँ। मोला ऐसे लगथे रे। अबे कैसा लग रहा है? एकदम ब्यूटीफुल। अबे क्या? डौकी डौका जैसे लगते हो। हरामखोर, कुछ से कुछ बके जा रहा, बेवकूफ कहीं का। क्या बोला रे? अबे क्या बोला? वाह, वहाँ फोटो देख के कहात रहे ना। अबे सिगरेट रे, जी। तुम्हें मालूम है हमें मजाक बिल्कुल पसंद नहीं है। वाह। अरे हम ठाकुर हैं, ठाकुर। ठाकुर एक बार अपने औकात में आ गया तो कहीं का नहीं छोड़ता। निही निही ले नी माने। अउ एटा थे मेसा ले। अब भाई कह रहे हैं। हाँ भैया। अरे तुम उतने दूर से थके मांजे आई हो, हाँ जी। आराम करना चाहती हो तो कमरे में जाके आराम कर लो। अरे भैया, आराम तो होता रहेगा ना, फिलहाल मैं तो यहीं रहने वाली हूँ। मुझे सबसे पहले बगीचा घूमने जाना है। ओ, तो तुम बगीचा घूमने चाहती हो? हाँ भैया, मैं छोटी थी, मेरे बहुत सारे बगीचे लगाए थे। अभी तो बगीचा बहुत बड़ी हो गई होगी ना? हाँ बहन किरण, जब तुम छोटी थी ना, तो बगीचा भी बहुत छोटी थी रे। हाँ भैया। आज बहुत बड़ी हो गई बगीचा। हाँ भैया, तो मुझे वहीं भेज दो ना बगीचा घूमने के लिए। ओ, अरे ओ सिगरेट रे। जी ठाकुर। अरे आज हमार बहन बगीचा घूमना चाहती है। जी। जाओ उन्हें बगीचा घुमा के ले आओ। जी ठाकुर। और एक बात ध्यान देना, जी। आने जाने में कोई प्रकार की तकलीफ नहीं होना चाहिए। कोई तकलीफ नहीं हो और जल्दी आना और जल्दी से जाना। जी। ठीक है? हाँ। जाओ जल्दी फिर। तहूँ जाबे का रे मुनि? मैं जाऊंगा। हाँ? अरे ओ मुनीम, अरे तोहार काम है हमारे साथ चलना और मकाम में जाके हिसाब करना। चलो हमारे साथ। जी ठाकुर। हो गए। अब मोर आवा रंधाइस गढ़ाई में रहा मैं, हाँ का? चलिए ना दादा, जल्दी। चल ना। चलो ना। ए, जल्दी आना रे, जल्दी। हेलो। हाँ, चेतन लाल पटेल वैदराज जी, इन्होंने हमारे पार्टी को 50 रुपए का पुरस्कार दिया है। हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। सूरज की माँ। और उसी प्रकार चारवी ठाकुर जी, सूरज की माँ। इन्होंने हमारे पार्टी को 50 रुपए का पुरस्कार दिए हैं। हमारी पार्टी की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद। सूरज की माँ। चल बैठ जा सूरज की बाबू। चल, आज बड़ दिन बाद कॉलेज से घर आ हूँ। अरे जब भी मैं कॉलेज से घर आऊँ ना, त माँ ना, अरे चौकट में बैठ के मोर इंतजार करे। अरे खुशी के मारे समात नहीं रहे माँ। जैसे मैं घर में आऊँ गले से लगा ले, लेकिन आज तो, आज बड़ देर होगे मैं घर में आ हूँ, लेकिन माँ दिखत नहीं। लगथे माँ ना कुछ काम बुता भुला होही। एक काम करथंव, माँ ला आवाज लगा लेथंव। माँ, ये माँ, माँ, ये माँ। हाँ माँ, माँ सुनत हस? अरे अगर पहले जब भी मैं कॉलेज ले आऊँ, अरे पहाटी में बइठ के ते मोर इंतजार करे माँ। लेकिन आज, आज ते घर ले रोवत निकलत हस, अरे ते मोला खुशी से मारे गले से लगा लेस माँ। लेकिन माँ, आज का होगे तोला? आज बाबूजी फेर तोला मारिस का? ते फेर रोवत निकलत हस माँ। बेटा सूरज, तोर बाबूजी नहीं मारिस गा। तोर बाबूजी के हाल के बेहाल होगे सूरज। माँ, बाबूजी के हाल से बेहाल होगे? अउ बाबूजी कहाँ हे माँ? घर में हे गा। घर में हे? बाबूजी, ए बाबूजी। सूरज। बाबूजी, सूरज। बाबूजी। बाबूजी, तोला का होगे बाबूजी? ये सब पत्थर माड़े कोन हे, कहाँ सुलागे बाबूजी? बेटा। बाबूजी, यहाँ तो तोर पूरा माड़ी कोन हे कहाँ सुलागे हे गा? तोर महतारी के संग में खेत डाहन गे रहेंव बेटा। बाबूजी, तुमन खेत तन गे रहे कथो? अरे खेत तन तुमन जाए मना करे रहेंव बाबूजी। बाबूजी, गाँव ले कोई बनिहार ले जाते? बाबूजी, मोला लगथे तुमन हमर बड़े मेड़ में गिरे तइसे लगथे गा। नहीं बेटा, मेड़ पार ले नहीं गिरों गा। का होगे बाबूजी? ये गांव के ठाकुर बदल सिंह मोर जमीन ला नंगा के मोला मारपीट करके निकाल दिस। का कहत बाबूजी? हमर गांव के ठाकुर बदल सिंह तुमला मारपीट के कुदा दिस कहत हस बाबूजी? बाबूजी, लेकिन आज तक तुमन मोला खबर नहीं करे हो गा। ये तोर बाप पढ़हा हे बेटा, अनपढ़ हे गा। चिट्ठी लिखे ला आतिस बेटा, तो चिट्ठी ला लिख डारते मोर लइका। बाबूजी, तैं चिंता झन कर बाबूजी, अब मैं आ गे हूँ ना। अरे मैं देखथों बाबूजी कि तुमन ला कोन हाथ लगाथे बाबूजी। अरे हमर खेत ला कोन छीनथे, मैं देखथों बाबूजी। आज के बाद में खेत खार ला मैं संभालहूँ अउ पढ़ई भी मैं संभालहूँ बाबूजी। सूरज। हाँ बाबूजी। नहीं बेटा, नहीं रे। तैं मोर आँखी के तारा अस, राज दुलारा अस बेटा। वो पैसा वाले के संग में मत राख बेटा। बाबूजी, तैं ओकर बर चिंता झन कर गा। तैं घर में आराम कर, मैं खेत में जल्दी से घूम के आ जात हूँ बाबूजी। बेटा। हाँ बाबूजी। बहुत दुरिहा ले आस बेटा, भूखाय होबे, तोर महतारी ला खाना मांग के खा ले। ले ठीक हे गा। माँ, ए माँ। काय सूरज? सुनत हस, मैं ना जल्दी से खेत में ले घूम के आत हूँ। तैं बाबूजी के ध्यान ला रखबे माँ। देख तो सूरज। हाँ माँ। आज तैं घर में आहस, अउ तैं आज खेत जाहूँ कहिके कथस गा? माँ, तैं कइसे बात करथस भाई? अरे मैं खेत नहीं जाहूँ त अउ कोन जाही माँ? बाबूजी के हाल तो जानत हवस ना। अरे बाबू तो रेंगे ल नहीं सके माँ। देख तो सूरज। हाँ माँ। खेत तो जाए बर जात हस बेटा, फेर अपन रास्ता में आबे सूरज। अउ अपन रास्ता में जाबे बेटा। ए, काकरो कहना ते मत माने सूरज। हाँ माँ, मैं अपन रास्ता में आहूँ अउ अपन रास्ता में जाहूँ माँ। जल्दी आ जाबे सूरज। हाँ माँ, मैं जल्दी से आ जाहूँ। आज एक साथ माई पिला एक झन खा लेबो बेटा। ले ठीक हे माँ, चल यार, मैं तो बाबूजी ला बोले हवं, बाबूजी खेत खार ला मैं संभालहूँ अउ पढ़ई ल भी संभालहूँ कहिके। खेत जाय बर तो निकले हंव यार। अरे जोन बद्दल सिंह हर, अरे मोर बाबूजी ला मोर खेत ले मार के निकाले हे ना, अरे वो बद्दल सिंह ला, अरे मोर बाबूजी के कदम में झुके बर मजबूर करके रहूं यार। चल यार, खेत तो जाय बर जावत हवं, लेकिन रास्ता में ना बगीचा मिलही, बगीचा घूम लूहूं, ओकर बाद खेत तन चल दूहूं यार। अजी मिलते मिलते हंसी वादियों, मिलते मिलते हंसी वादियों, दिल खो गया तो क्या करूं मैं? मिलते मिलते हंसी वादियों, ये दिल खो गया तो क्या करूं मैं? जान जान में जान तमन्ना, जान जान में जान तमन्ना, कुछ हो गया तो क्या करूं मैं? ये दिल खो गया तो क्या करूं मैं? कुछ हो गया तो क्या करूं मैं? दिल खो गया तो क्या करूं मैं? कुछ हो गया तो क्या करूं मैं? ए किरण, कहाँ वो? ए किरण! काय दादा, इचकरावा अब्बड़ चिल्लाथस? सुनथस किरण, यहाँ दे सा, 1:30 बज गे, चल अब घर जाबो किरण। 1:30 बजे घर जाबो कहिथस? हाँ। सुन ना दादा, ए बगीचा ल घूम के आंव, अभी तो एक ठक आमा ल खांव, ए साइड जांव, एक ठक आमा ल खांव, फिर घर चल देबो। सुनथस किरण? हाँ दादा। तैं जानथस ना, एक तो दाऊ हा, छोटे ठाकुर हा, मोला अब्बड़ डर लगथे वो। भैया के टेंशन लेवत हस का? हाँ। भैया के टेंशन मत ले, भैया ला मैं संभाल लूँ। ठीक हे किरण, लेकिन जल्दी जाबो, काबर भूख महूँ लगत हे। अच्छा, अउ सुन ना दादा, मैं सेती घूमत ले आत रहेंव त अब्बड़ सारा बेंदरा देखे, वही ते बेंदरा दादा। हाँ। अजी सावन के झूलों ने आज मुझको बुलाया, सावन के झूलों ने आज मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। बागों ने फूलों ने मुझको बुलाया, बागों में फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। चल यार, ए पार के बगीचा देखत हों ना, एकदम सुन्ना सुन्ना लगत हवय। एक काम करथों ना, बड़े बगीचा में जाके देखथों, उहाँ आमा फरे होही, एक आमा खाहूँ अउ खेत डहन चल दूहूँ यार। देखो रे मिट्ठू हो, आज कोनो तुमन बइठे हो, एक टेड़गा लौड़ी देखत हो ना, एके घाव देहूँ तोर कनिहा कुबर टूट जही रे। हाँ। अरे यार, ए पार के बगीचा में ना, वहाँ तो बड़ अकन आमा फरे हवय, लेकिन ना, वहाँ कोई रखवार दिखत हे। एक काम करथों ना, ओ भैया ला पूछ लेथों, काबर खान दिही। ये गा भैया। एको झन तो बैठो रे, फेंक के मारे तुमन ला। ए गा भैया। अरे का हो गया? सुन ना गा। हाँ। अरे तोर बगीचा ले आमा खान देबे का मोला? देख भाई, ते आमा कथस, पहिली चलत रहिस हे, पर ना अब छोटे मालिक इंचे आगे। अइसे? तो? एक काम कर ना भाई, अरे एक ठक आमा खाहूँ अउ तुरंत चल दूहूँ यार। कोई बात नहीं है, लेकिन जल्दी निकल जाबे भाई। चल ठीक है। बहुत डर। चल ठीक है, जल्दी निकल जाहूँ मैं। ये बेंदरा मन धरे कस करत हे। अरे सूरज तै। ओ किरण, तै फेर मोर ऊपर झपात हस ना, त तै फेर मोला चिल्लाबे भाई। नहीं चिल्लाओं सूरज, खेत के मेड़ पादा रे, तेकर सेती झपा गे रेहेंव। अइसे का? ए किरण, देख के रेंगे कर, ओ तोर माड़ी कोनी सोला जही। ते हवस नहीं हमर संभाले बर। अइसे ना, ओ किरण, वइसे बगीचा में ते काय करत हस? मोला पूछे सूरज, मैं बगीचा घूमे बर आय हंव। अच्छा। नहीं, नहीं, ये मेरी थरहा लगाय ला हे। बगीचा घूमे ला हस? हाँ सूरज। वइसे किरण, ये बगीचा तुम्हर आय का? देख सूरज, जितना दूर तोर नजर जाथे ना, पूरा बगीचा हमरेच ए। का? मैं जान डरेंव। ए मन टोंची मिट्ठू हरे। बइठ ले, टोंच, टोंच करा। ए किरण, ए बगीचा तुम्हर आय? हाँ सूरज। किरण सुनत हस, मोला ना बस एक आमा खाना हे पगली। ते कइसे बात करत हस सूरज, पगला असन? एक ठक आमा के बात करत हस, जितना ज्यादा चले बगीचा तोरेच ए। किरण, किरण, अबे कथम पूरा आमा मन कइसे खोलहा खोलहा। किरण, ते बगीचा ला हमर कहिथस? किरण, अरे कहाँ मैं गरीब किसान के लइका? अच्छा। अरे कहाँ अतना सारा बगीचा मोर रही किरण? अरे सूरज, एक घड़ी बर मान के खा लेबे त हो का जाही तोला? नहीं किरण, बगीचा तोर आय अउ तोरेच रही। मोला ना बस एक आमा खाना हे पगली। देख सूरज, आमा खाय बर खाबे, लेकिन पहिली मोर सवाल के जवाब देबे तब। देख ले मुनि, मिट्ठू मन फोल फोल के गिरात हे रे। किरण, सुन ना, मोला एक आमा खान दे। ते कइसे बात करत हस सूरज? एक आमा के बात करत हस का? ते आमा खाय बर खाबे, लेकिन पहिली मोर सवाल जवाब दे, तब बोले ना। हाँ किरण, मैं आमा खाय बर तो खाहूँ, लेकिन तोर अइसे कोन से बात के सवाल के जवाब दूँ किरण? वही सवाल सूरज, जो मैं तोला बस स्टॉप में करे रहेंव। का कहेस? ते मोला बस स्टॉप में सवाल करेस, अउ मोला पता नहीं हे। अरे सूरज, बस स्टॉप के बात याद नहीं हे, खैर ओला छोड़ दे। आज ये हरा भरा बगीचा में अपन प्यार के इजहार फिर से कर देथंव। जब से तोला देखे हंव सूरज, अपन मन मंदिर में, आँखी की पुतरी में बसा डाले हंव सूरज। देख सूरज, जब से तोला देखे हंव, खाना पीना नींद मोर चैन सब उड़ा गे सूरज। I love you Suraj, I love you। भगवान कसम, जतिक जाने तोला देखे हंव, जतिक जाने तोर सन मोला प्यार। बस किरण, बस। का कहेस किरण? ते मोला I love you बोलेस? अरे वो भी ते अपन पवित्र शब्द ला अपन जुबान में निकालेस किरण। अरे किरण, अरे शब्द तोर जुबान में शोभा दे किरण, शोभा नहीं दे। ते कइसे बात करथस सूरज? बस स्टॉप में तो मोर साथ बड़ा मीठा मीठा बात करतेस ना, आज मोर से का गलती हो गे त मोर से गुस्सा से बात करथस? मैं तोर से बस स्टॉप में मीठा मीठा बात करेंव किरण? अरे ते मोर गांव की लड़की हस, अरे ते मोर से बात करे तो बात कर देंव, अरे बात कर देंव तो मतलब प्यार समझ लेस किरण, अउ मैं तोर से प्यार करहूं किरण। हे किरण, अरे जेकर भाई बद्दा सिंह ला, अरे जमीन जायदाद के घमंड हे, अरे मैं ओकर बहन से प्यार करहूं। बस सूरज बस, ते कइसे बात करथस सूरज? अरे मान जा ना रे घुरघुरा। मोला कोई ये गांव मन कतिस ने सेक्रेटरी। हाँ। मैं तुरंत हव कथे। एके घाव। मोर भैया ले बीच में काबर लाथस सूरज? मोर भैया का हे कइसे हे, मैं कुछ नहीं जानंव। मैं तो सिर्फ इतना जानथंव तोर से प्यार करथंव सूरज। किरण, प्यार, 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 प्यार के नाम लेथस। अरे तुम्हर भाई बहिनी ला प्यार के मतलब कुछ समझथे का? किरण, अरे आज मैं समझ गेंव किरण। अरे तोर भाई बद्दा सिंह हर, अरे मोर बाबूजी ला मोर खेत ले मार के निकाल दिस। अरे जब मोर बाबूजी नहीं मानिस ना, त तोला भेज दिस प्यार में फंसाय बर मोला। नहीं सूरज, नहीं। ओती जाने बने मार मोहो मोहो करत रहे, हैं? अउ अभी कइसे घुरघुरहा, अभी कइसे यहाँ करा चुप्पे सपट के। देख सूरज, मैं तोला आखिरी बार कहत हूँ, अगर मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना, तो यहीं पे जहर खा के अपन जान दे दूँ। जहर खाए के बात करथस? अरे तोला जहर खाना हे त विष खा के पट ले मर जा। वो अपना बगीचा में फांस लगा के मर जा किरण। ना ही मैं तोर से कल प्यार करे हूँ, ना आज प्यार करे हूँ, ना कभू प्यार करहूँ। मर जाबे, बने हो जाही। काबर 35 किलो चावल मिलत हे, तेला ते भांची के डोकी दाई ल दे देबो। रही बात तोर बगीचा के आमा के, ए बगीचा के आमा तिही खा ले, अउ इहिच पट ले मर जा। वाह सूरज वाह, देखथों ते मोर प्यार ला कइसे स्वीकार नहीं करबे। मैं भी ठाकुर बद्दल सिंह के बहन हूँ, आज तक छोटे से इतना बड़े हो गए हूँ, लेकिन कभी ना शब्द नहीं सुने। पत्थर ला खोदे तो पानी निकलना पड़ गया। तो ते का चीज हे सूरज? मोर पास का चीज की कमी हे? जवानी हे, हुस्न हे, गुरूर हे, घमंड हे, धन हे, दौलत हे, सब चीज हे। और रही बात तोर प्यार के, ओ तो चुकाना मोर बायां हाथ के खेल हे। देखथों ते मोर प्यार ला कइसे स्वीकार नहीं करबे। ये ले जहर के पुड़िया, सूरज। मोर बड़ा मजूर। हो तोरे कसूर। कसूर दुनिया के वो जलत रहिथे। प्यार कर ले रे, कर ले। लंदर फंदर सिया राम चंद्र की। बस सूरज, बस। ना तोला मोर से प्यार हे, ना ते मोर से प्यार नहीं करना चाहत, ना ते मोर से जिंदगी नहीं बिताना चाहत। सूरज, मैं तो ठाकुर बद्दल सिंह के बहन हूँ। सूरज, मोर जान काबर बचाए, काबर बचाए, सूरज? किरण, ते जहर के पूरे पुड़िया खा के ते अपन जान देना चाहत रहे। अरे पगली, ते मर जातिस किरण। करूँ तो करूँ, मैं का करूँ सूरज? मैं जब से तोला देखे हूँ, अपन जिंदगी के एक पन्ना ला सजो डारे हूँ सूरज। मैं तो जीहूँ तो तोर संग, अउ मरहूँ तो तोर संग सूरज। किरण, ते काय बरत? किरण, ते मर जाबे त मोर का होही पगली? किरण, सुनत हस, जब ले मैं तोला बस स्टॉप में देखे हूँ ना, अरे वही दिन से मैं तोर से प्यार कर बैठे रहेंव किरण। सच में? हाँ किरण। तो बोलेस काबर नहीं सूरज बस स्टॉप में? किरण, अरे पगली, मैं डरत रहेंव कि मैं गरीब किसान के लइका आंव। अरे मोर दिल की बात मैं तोला बोल दूँ, कहीं ना किरण, ते मोर प्यार ला इनकार कर देतेस ना, अरे मोर दिल के चैन चैन हो जातिस किरण। नहीं सूरज, प्यार में कोई अमीरी गरीबी ऊंच नीच नहीं देखे जाए सूरज। प्यार में तो एक मन के भाव देखे जाथे ना। मोर का कसूर सूरज कि मैं ठाकुर बद्दल सिंह के बहन हूँ, अमीर घर की लड़की हूँ। का मोला जिए के अधिकार नहीं हे? का मोला प्यार करे के अधिकार नहीं हे? का मोला जीवन साथी चुने के अधिकार नहीं हे सूरज? नहीं किरण, आज मैं समझ गेंव किरण। अरे कहाँ ठाकुर बद्दल सिंह ला जमीन जायदाद के घमंड हे किरण, लेकिन किरण, आज तोला ओकर एको बूंद नहीं हे किरण। हाँ सूरज, आज सूरज जोड़ी तो ऊपर वाला बना के भेजथे ना सूरज, ते अउ मोर के कोन हे सूरज तौलने वाला? एकरे वजह से कहिथों सूरज, अजी चाँद चाँद से होती है, सितारों से नहीं। अजी चाँद चाँद से होती है, सितारों से नहीं। और खुदा कसम सूरज, मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। अरे पत्ता हिलता नहीं, हवा हिला देता है रे मुंगरी। हाँ। अरे पत्ता हिलता नहीं, हवा हिला देता है। लड़का लोग नहीं बिगड़ते मेरे दोस्त, ऐसी लड़कियां बिगाड़ देती है। हाँ, हाँ, प्यार करना तो अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम तो एक प्रीत है। ट्राई मारो हर एक लड़की पे, आज हार नहीं तो कल जीत है। किरण, सच में किरण, अरे दिल के मंदिर तो तोर मूरत हस पगली। अच्छा। हाँ किरण, अरे दिल के मंदिर तो तोर मूरत हस किरण। सच में? भगवान कसम किरण, ते बहुत खूबसूरत हस किरण। अरे हमने ओपन खेला था कॉलेज में, कहाँ दम था। अरे मुनीम, हमने ओपन खेला था कॉलेज में, कहाँ दम था। जब इनका जोड़ी फंसा तो ठाकुर के पास चुकारा कम था। हाँ, हाँ, प्यार करना है तो निरमा पाउडर वाले से करो। करो। प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। करो। वो कहती है पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। सच में किरण। अरे इमली खाती हूँ तो मुझे लगती है खट्टी। अरे इमली खाती हूँ तो मुझे लगती है खट्टी। और इकर दोनों जन के प्यार ला देख के मोला लग गे टट्टी। हाँ सूरज। सुन ना सूरज, मैं तोला बगीचा में मिले हंव ना, अउ तैं मोर प्यार ला स्वीकार कर ना सूरज, मोर अंग अंग ह एकदम खुश हो गे सूरज, बतावंव का सूरज? हाँ, किरण। मन मोर गा बने लागे रे। मन मोर गा चले लागे ना, मन मोर गा बने लागे रे, मन मोर गा चले लागे ना। मैं झूम के, झूम के, तोरे सुरता सताए मोरे मन बइहा, का मोहनी खवाए मोला, संगी रे का होगे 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 मोला। बइहा बनत बोला गो, पगला बनत बोला ना। बइहा बनत बोला गो, पगला बनत बोला ना। झूम के, झूम के, तोर सुरता सताए, अगम गई आई, कमोनी कमाए। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला। माते ये मन ला मैं कइसे समझावंव, काला बतावंव मैं ह काला गोठियावंव। माते ये मन ला मैं कइसे समझावंव, काला बतावंव मैं ह काला गोठियावंव। अधरे अधर भागे रे, राजा कलमा पीरित लागे ना। अधरे अधर भागे रे, राजा कलमा पीरित लागे ना। झूम के बस झूम के, तोरे सुरता सताए मोरे मन बइहा, का मोहनी खवाए मोला, संगी रे का होगे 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 संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला। किरण। का होगे सूरज? तोर से ना हाँ। बड़ मया करथंव पगली। मैं तोर से बड़ प्यार करथंव जी। अगर तैं मोला धोखा ए दे किरण। हाँ। मैं ना तोर से एक बात बोलहूँ कथंव पगली। सुना ना। सुन ना। सुना ना। मैं ना बड़ दिन के बाद बोलहूँ कहाथंव, हाँ। बड़ा डर लगथे पगली। एमा डरे का बात हे भाई? हाँ किरण। हाँ, सुना ना। सुन ना पगली। सुना ना ता। तैं मोला एक चीज देबे का? एक चीज का, तैं मांग ना भाई। हाँ किरण। हाँ। तैं ना मोला, हाँ, एक ठा पप्पी देबे का? एक पप्पी का, तैं तीन पप्पी ले ले। सच में? तीन तो। ले लों। ले ले। सच में किरण? गौकी। सच में किरण, ले लों? ले ले ना। ये देख। ए तहीं मोला बइहा बनाए, हाय। ए तहीं बनाए, ए दीवाना वो। ए तहीं मोला पगला बनाए। ए तहीं हाय दीवाना वो। तहीं मोला बइहा बनाए, हाय। तहीं मोला बइहा बनाए, तहीं बनाए दीवाना वो। तहीं मोला पगला बनाए, तहीं दीवाना वो। तहीं मोला पगला बनाए, तहीं दीवाना वो। तहीं मोला बइहा बनाए, हाय। तहीं मोला बइहा बनाए, तहीं बनाए। तहीं मोला पगला बनाए, तहीं दीवाना वो। तहीं मोला पगला बनाए, तहीं दीवाना वो। तहीं मोला बइहा बनाए, तहीं दीवाना वो। तहीं मोला बइहा बनाए, तहीं दीवाना वो। ए तहीं मोला बइहा बनाए, ए तहीं हाय दीवाना वो। ए किरण। काय सूरज? सुन ना पगली। सुना। यहाँ दे ना बड़ बेरा हो गे हवय। घर में ना मोर माँ, मोर बाबूजी मोर इंतजार करत होही किरण। ते सही बात ला बोले सूरज। देख सूरज, मैं भी सुबह से घर से निकले हूँ भैया ला बता के, और बताऊँ का, ये बगीचा में घूमे बर आए रहेंव ना, त मोर साथ में भैया और सेक्रेटरी दादा और मुनीम दादा ला तको भेजे हूँ। अइसे का? हाँ तो सूरज, अगर वो हम दोनों झन ला देख लिही तो बहुत गड़बड़ हो जाही सूरज। सुन ना किरण, तो फिर अब कब मिलबे किरण? मैं ठीक काली 12 बजे मिलहूँ ये बगीचा में। चल ठीक हे पगली। मोर इंतजार करबे ना? हाँ किरण। अमोड़ी पारा उड़ीसा वाला बगीचा में इंतजार। चल ठीक किरण, काली ना फिर से मुलाकात होही पगली। बाय सूरज। बाय किरण। बाय सूरज। हमन ह संझ के रह जाबो रे। 3 बजे पहुंच जाबो। 3 बजे आ जाबो। ए, ये चक्कर में। तहीं मोला लेड़गा बनाए, अउ तहीं हा टेड़गा वो। ए, एकर बैठ के ते, काला देखत। एकर बैठ। ए जानथो कोन ए?